क्रिशिका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगरसराय। डीजे कुंदन राज चीरी प्रेजेंटेड बाय क्रिशिका फिल्म्स। आगे घूमही गाँव में बाजार सब देखबैया हाथुन गे। आगे घूमही गाँव में बाजार सब देखबैया हाथुन गे। आ तोरा दुनो पैया के दीवाना हम सब भैया हाथुन गे। आ तोरा दुनो पैया के दीवाना हम सब भैया हाथुन गे। आगे घूमही गाँव में बाजार सब देखबैया हाथुन गे। आगे घूमही गाँव में बाजार सब देखबैया हाथुन गे। आ तोरा दुनो पैया के दीवाना हम सब भैया हाथुन गे। आ तोरा दुनो पैया के दीवाना हम सब भैया हाथुन गे। डीजे कुंदन राज चीरी पढ़े जाबा जाही छौरी कोचिंग क्लास गे। लइकन के देखी देखी हो नहीं बर्दाश्त गे। पढ़े जाबा जाही छौरी कोचिंग क्लास गे। लइकन के देखी देखी हो नहीं बर्दाश्त गे। आगे आगे नाथ न पीछे कोई रोकबैया हाथ न गे। आगे आगे नाथ न पीछे कोई रोकबैया हाथ न गे। आ तोरा दुनो पैया के दीवाना हम सब भैया हाथ न गे। आ तोरा दुनो पैया के दीवाना हम सब भैया हाथ न गे। डीजे कुंदन राज चीरी मानिल न बात छौरी करना जबरदस्ती गे। चलो ही हिला के हिली जाहे पूरा बसती गे। मानिल न बात छौरी करना जबरदस्ती गे। चलो ही हिला के हिली जाहे पूरा बसती गे। आगे चढ़ल जवानी के पानी सब झरबैया हाथुन गे। आगे चढ़ल जवानी के पानी सब झरबैया हाथुन गे। आ तोरा दुनो पैया के दीवाना हम सब भैया हाथुन गे। आ तोरा दुनो पैया के दीवाना हम सब भैया हाथुन गे। डीजे कुंदन राज चीरी क्रिशिका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगरसराय। हे राहुल दीवाना छौरी कहौ सच बात गे। कोरा में सता के नहता का तले तो दात गे। छौरी राहुल दीवाना छौरी कहौ सच बात गे। कोरा में दबा के नहता का तले तो दात गे। सुनुआ राजवा मनुआ सब चुसबैया हाथुन गे। आगे राई तर अर्जुनवा सब चुसबैया हाथुन गे। आ तोरा दुनो पैया के दीवाना हम सब भैया हाथुन गे। आ तोरा दुनो पैया के दीवाना हम सब भैया हाथुन गे। क्रिशिका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगरसराय।